हेलो हेलो चेक हेलो श्री श्री 108 युवा छठ पूजा समिति स्थान छतरावा नंबर 1 कलश शोभा यात्रा आप तमाम श्रद्धालु भक्तजनों एवं तमाम ग्रामवासियों का हार्दिक अभिनंदन करती है और करती रहेगी। कमला में कलशा भरी के पूजा करे पड़ती हाथ जोड़ी के। मनीष सरवन प्रदीप तुम लोग कहाँ है रे? कमला में कलशा भरी के पूजा करे पड़ती हाथ जोड़ी के। यह देखी मन सबके हर साइल बा, यह देखी मन सबके हर साइल बा। सूरज देव दीनानाथ हेलो चेक सूरज देव दीनानाथ छपरा में आइल बा। सूरज देव हमरा मोतिहारी में आइल बा। सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। ओ भैया हेलो हेलो चेक हेलो एक अवसर सूचना मुझे अभी अभी पता चला है कि इस मेले में कुछ लफड़ा घुस चुके हैं जो किसी के कान का पार तो किसी के देह पे बम फोड़ते हैं। अरे फोड़ने दो, सब में छठी मैया का कृपा है। नदिया किनारे पंडाल बड़ सोजल मूर्ति लगेला भयानक हो, मूर्ति लगेला भयानक हो। मैया के मर्जी से चलेला सभे होखी बिलन चाहे नायक हो। यह देखी मन सबके हो रसाइल बा, यह देखी मन सबके हो रसाइल बा। सूरज देव दीनानाथ सूरज देव दीनानाथ कन्हौली में आइल बा। सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। अरे मुन्ना मुकेश तुम तो अनहारा था रे, फटाफट आग से पानी मारो, सूरज देव दर्शन देने वाले हैं। जय छठी मैया जय जय जय, जय छठी मैया जय जय जय, जय छठी मैया जय जय जय, जय छठी मैया जय जय जय। जय माँ दुर्गा म्यूजिक खजोली बाजार। और अभी न सूरज मुन्ना मुकेश सरवन मोनी सपरदीप रमेश, सरवन मोनी सपरदीप रमेश। निरंजन गणेश महेश सरवन मोनी परदीप रमेश। मुखिया जी देख भाई साथ में आइल बा, बेचन मुखिया देख साथ में आइल बा। सूरज देव दीनानाथ सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। सूरज देव दीनानाथ कन्हौली में आइल बा। मनीष सरवन प्रदीप तुम लोग कहाँ है रे? कमला में कलशा भरी के पूजा करे पड़ती हाथ जोड़ी के। यह देखी मन सबके हर साइल बा, यह देखी मन सबके हर साइल बा। सूरज देव दीनानाथ हेलो चेक सूरज देव दीनानाथ छपरा में आइल बा। सूरज देव हमरा मोतिहारी में आइल बा। सूरज देव दीनानाथ छतरा में आइल बा। ओ भैया जय माँ दुर्गा म्यूजिक खजोली बाजार।